भैया प्रणाम नमस्कार। हम भोजपुरी गायक तारकेश्वर तिवारी तेजा। हमने के यहाँ का बड़ भाई नेवरी के बहुत ही अच्छा सुंदर कलाकार। नाम बताइए भैया। आई भैया, सबसे पहले हम भोजपुरी गायक विजेश लाल यादव, और आज बहुत सौभाग्य के बात बा कि हमने के आज आइल बानी सा तूफान रिकॉर्डिंग स्टूडियो बरौली में। तो अनिया से तो सोचनी सब कुछ मनोरंजन हो जा रउआ लोग खातिर इंटरटेनमेंट कुछ हो ताही सब रउआ सबके बीच में हमने के कुछ अपन काला देखाई सब। यहाँ का हमने के बड़ भाई साहब संग में मार्गदर्शक हरि यादव। आइए अब यहाँ के कला से देखिए, अब चालू करी भैया तनी तो। हरे की हो देखी लड़का माई के मंदिर में गइल बा। का कहता हो? जाके माई से कहता कि माई रउआ के आज हम बोलावत तनी। कैसे कहता व्यास? देखिए कैसे भाव बा भैया। अरे कि सुर नहीं सुर ताल है मैया, कैसे तेरा गुण गाऊं। मैली चादर ओढ़ी के मैया, द्वार पे कैसे आऊं। लड़का कहता अरे कि सुर नहीं सुर ताल है मैया, कैसे तेरा गुण गाऊं। मैली चादर ओढ़ी के मैया, द्वार पे कैसे लड़का कहता कि माई हमरा भीरी न एको रुपया बा न एको पैसा बा माई। आ सब भैया से आग्रह बा, सब भैया से विनती बा कि रउआ लोग एक के शेयर करी और हमनी के वीडियो आगे बढ़ाई। सब भैया लोग से विनती बा कि रउआ लोग एक के शेयर करी ज्यादा से ज्यादा। लड़का कहता कि माई हमरा भी न एको रुपया बा न एको पैसा बा माई। माई हम सुनले बानी कि तारा लगे एगो आन्हर आवेला, वो देखे लागेला माई तारा कृपा से। माई एगो लंगड़ आवेला, वो फाने लागेला माई। वही तरी से आज हम रउआ दुआरी आवतानी माई, हम रउआ से कुछ कहल चाहतानी माई। कैसे व्यास? कैसे कहता अरे कि तन भी मैला मनो भी मैला, दाग के कैसे मिटाऊं। अरे कि एक भिखारी बन के पुजारी माई, दास के दीना जारी माई। देखिए लड़का कहता अरे कि आवे के पड़ी ये माई, आवे के पड़ी ये माई, आवे के पड़ी आवे के पड़ी ये माई, आवे के पड़ी ये माई, आवे के पड़ी। कराउरा बेटावा बोलावे भवानी मैया सुनी, रहुआ आवे के पड़ी। किराबुरा बेटावा बोलावे भवानी मैया सुनी, रहुआ आवे के पड़ी। ज्ञान के दाता हई सूर के सरिता, काल के तलैया मैया रहुए हई दाता। यादव विजेश के
तारकेश्वर हरि शंकर के लजिया के माई बचावे के परी राउर बेटा बोलावे ये भवानी मैया रउआ आवे के परी राउर बेटा बोलावे ये भवानी मैया रउआ आवे के परी। तब ब्याजी तो नहीं खाली शर्ट रंग मार दे में थोड़ा सा कैसे कि लव के मार लो फेसबुक पर ढेर लो भेटेला। आई आप सबके चॉइस जैसन भाव से सुनावत हनी हम। देखी लड़का लड़की में प्रेम बा शांति से लड़का लड़की में प्रेम बा। एक दिन के बाद था कि लड़की के शादी कहीं और तय हो जाता। लड़का के पता नहीं खे लड़का से भेंट भइल बाजार पर। लड़का लड़की के देखलस त कहलस कि अरे काजल अरे ई का हम सुनतानी कि तहार शादी होता आ तू हमरा के छोड़ के चल जाइबू। बताओ हम कैसे रहब तहरा बिना हम कैसे रहब तू ही बताओ। लड़की कहतिया कि ए करे जा हम का बताई या कैसे बताई। हम अपना माई बाबू के पकड़ी के आगे रउआ से प्यार नहीं कर सकत जाए दिल के हुआ और से लगा ले। लड़का कहलस कि अरे दिल दूगो नहीं खे कि केहू और से लगाए दिल एगो बा जौना के तू तूर के चल गइल बालू जौना दिल में तू आग लगा देले बालू। चावस चावस तू बताओ हम कैसे रह। देखी भैया लड़का कहता कैसे कहता अरे कि दिलवा में सपना अरे कि दिलवा में सपना हजार काहे होला प्यार कौन चीज है प्यार काहे होला प्यार कौन चीज है प्यार काहे होला दिलवा में सपना जार काहे होला प्यार कौन चीज है प्यार काहे होला प्यार कौन चीज है प्यार काहे होला। देखी लड़का कहता कि जरा पाने की चाहत में बहुत कुछ छूट जाती है साहब जरा पाने की चाहत में बहुत कुछ छूट जाती है साहब। नदी का साथ देता हूँ तो समुंदर उठ जाती है साहब। प्यार पढ़ने लिखने में आसान होती है साहब। प्यार को निभाने में अच्छे अच्छे लोगों का पसीना छूट जाती है साहब। वाह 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 कि काहे ना सहाला यार प्यार के जुदाई दिल से कोटेला जिंदगिया मुश्किल से लड़का गर्मी बहुत बा कि मिले खाती दिल बे करार काहे होला प्यार कौन चीज है प्यार काहे होला प्यार कौन चीज है प्यार काहे होला। पोस्ट करी